राम राम जी सारयां नै, ठीक ठाक हो सारे। जब भी म्हारे गांव समाज में कोई भी बेटा बेटी भाई न्यारी हो है तो उसके संस्कारां पे सवाल उठ्या करै। तो गाम में चार आदमी होंगे तो चारे ढाल की बात बतावेंगे। तो कोई जरूरी कोनी भी म्हारे बालक की ये गलती हो। कई बार बड्डे आदमी भी भाई बेवकूफी करदे हैं, सेवा करवाणे लायक नहीं होते। तो कई बार बेटा न्यारा हो नै, न्यू कहेंगे के औलाद न्यू ही पाली जा है, बड़ा टोटा भुगत के पाली थी, देख न्यारा होके बैठ गया। या फिर बहू गए खानदान की है, अक आंती न्यारी होगी। तो कई बार इसा काम हो है कि वो छोरा अपनी बहू नै गेली ले जा है। और कई बार इसी सिचुएशन हो है कि भी माँ बाप की सेवा करण खातर गाम में छोड़ जा। तो इस्से तरियां आज जो मैं स्टोरी लेके आई हूँ, या एक अरकेश जिसकी उम्र 55 साल है, घर आली मर गई थी, बेटा था सुनील। सुनील की शादी आज तै 2 साल पहले मुस्कान नाम की लड़की तै कर दी। मुस्कान अर सुनील दोनों की शादी 2 साल पहले हुई थी अर बेटा था उनका 3 साल, 3 महीन्या का। तो भाई अपनी फैमिली थी भाई, सुनील, सुनील की घरआली मुस्कान और उसका बेटा और एक सुसरा। तो भाई साल भर शादी नै हो गया था जब सुनील कमाण खाण खातर, भाई जमीन जायदाद इतनी थी नहीं, तो बाहर चल्या गया, यानी कि हरियाणा तै वो नागालैंड चल्या गया। तो भाई लंबा सफर हो गया भाई, रोज की रोज आया कोन जा, कदे 2 महीन्या में आवे, कदे 4 महीन्या में आवे। तो एक सिस्टम चल रहा है कि मॉडर्न भाई पल्ला खोलना, या फिर भाई यो इसके फायदे भी है, नुकसान भी है। पहले क्या होया करता, ओला पल्या करया करती ना लुगाई, तो एकदम सुसरा, न्यू कहते के बाप सुसरा नहीं होता, अरे बाप सुसरा हो है, पर जो मेकअप, जो ओढ़ना पहनना मायके में थोड़ी करे है गुड़िया, जो सासरे में कर दे है। पर भाई समझ दुनिया की उल्टी है कि भाई बाप सुसरा भी तो बाप हो है, तो वो ओढ़ना पहनना अर भाई उठना बैठना म्हारा के मायके में हो है, थोड़ी आँखां की शर्म हो है। अर भाई सीधा बड़ा आदमी हो, बैठक में खंगारा करके बैठेगा अगर घूंघट करांगे तो। पर आजकल यो भाई घूंघट प्रथा लगभग खत्म हो गई है। तो इस्से तरियां भाई ये सुसरा भाई न्यू सोच्या, एकला बाबू है, माँ सै कोन्या, अर बार बार चीज ल्याण खातर अक भाई दुखी पावेगी। भाई जब या मुस्कान अपणा सुसरा तै बोल्या करती, अर तो इतने घुल मिल गए ये कि भाई सवाल भाई तै पढ़ाई में के है, हुशियार है कि ना है। आजकल रिवाज चल रही है कि भाई सुसरा भी क्वेश्चन करे, भाई अरकेश भी पढ़्या लिख्या था, बहू भी भाई बेटा यो आवे है कि न्यू आवे, शर्म खुलती खुलती वा सुसरा तै उसकी शर्म बिल्कुल ही खुल गई थी। तो धीरे धीरे होया कि भाई साल भर उसनै, सुनील नै बाहर रहते हो गया था। तो बोल्या, बेटी तू सारा दिन पड़ी पड़ी बोर हो जा। इस तरह मन जीत लिया उस छोरी का, यानी बहू का, अक भाई तू थोड़ा मोटा हांस बोल ले, थोड़ा न्यू उदास ना रह्या कर। मतलब इतने घुल मिल गए, भाई तेरा बेटा गया तो मेरा जी ना लागता पापा, मतलब वो इस टाइप की मतलब बात होती होती। और उसने भाई न्यू कही, बेटी कुछ ना है, आजकल टेम पलट गया, तो तेरा कोई ब्याह तै पहले, मतलब इतना भाई काम करता आगा आगा हांडे, बेटी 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 बेटी, न्यू सोचे बाप है, पर वो सुसरा का मन में और एक ही पनप रहा, उसके मन में और एक दिमाग सोचण लाग रहा। तो बोली, तेरा कोई ब्याह तै पहले किसे तै चक्कर था? तो वा बेटी बहू उस तै इतनी घुल मिल गई थी, भी सवाल करती या फिर और बात में भाई फलाणे की छोरी नै न्यू करया, क्यों हो गया, बालक था, गलती होगी। तो इस टाइप में उदाहरण देवे तो उसने सोची, पापा भाई खुले विचारां का है। उसने सुसरे तै बता दी, भाई हाँ मेरा ब्याह तै पहले चक्कर था, पर मेरा इब किसे तै कोई संपर्क कोनी, भाई मैं इब अपनी घर गृहस्थी में ठीक सूं। तो सुसरा हांड आगे पाछे काम करता, बहू सोचे बाबू काम करे है नॉर्मल, पर बाबू का मन में और ये सवाल और ये दिमाग पनप रहा। तो वा भी न्यू सोची, भाई पापा तो बहुत बढ़िया सारा काम करते है, इतने खुले विचारां का है, कोई रोक टोक नहीं। और फिर न्यू बोल्या, कोई बात नहीं बेटी, पहलड़ा जो तेरा यार दोस्त है जो, उसतै तू बतला लिया कर। वो जावेद नाम का लड़का, उसने बताया भी मैं उसका गेली कॉलेज में पढ़्या करती। तो उसने के करया कि जावेद कौन था, कित का था, उसके बॉयफ्रेंड के बारे में बहुत ही जानकारी ले ली। और वा इतनी बेवकूफ, उसने भाई सारी जानकारी अपने सुसरे तै दे दी। धीरे धीरे कौन सा कित का था, उसका बाप का नाम के था, रोज सवेरे लिकड़े और सांझ नै आवे। 5 दिन में उसने जावेद का पता ठिकाना लिकाड़ दिया और फोन नंबर लेके आ गया। तो उसतै बात करके न्यू बोल्या, तू आ जाए म्हारी बहुड़िया धोरै। तो एक दिन बैठक में कोई आदमी आया, तो मुस्कान गई चा लेके, देख्या तो जावेद जो जिसका उसका रिलेशन पहले था, वो आ रहा। तो होया के भाई, बोल्या ले, मौका दे दिया बैठण बतलाण का भी, बतला ले, कोई बात ना, मेरा बेटा तो बाहर रहे है, मैं कोनी बेरा पाटण दूँ, तेरी के जिंदगी कोनी। इस तरिया सुसरे ने वो अपनी बातां में फंसा ली। अर भाई उनने नंबर एक्सचेंज कर लिए, अर वो एक दूसरे तै भाई पहलड़ा अपना जो ब्याह तै पहले बॉयफ्रेंड था, उस तै वा छोरी बात करण लागी। करते करते इसा होया कि जब वो सुसरा पहरा देण लग गया, हफ्ता 10 दिन में जिस तरह जावेद का मौका लागे, वो घरां आ जा, सुसरा बाहर पहरा देवे। तो भाई बहू भी नू और ढाल की, पर नू बताओ, इसमें दिमाग लगाओ, एक आज तक बाप ने कदे अपनी बेटी का पहरा दिया है? अक भाई तू किसे तै बात कर, तू किसे तै संपर्क राख, मैं तेरा पहरा दूंगा। पर यो तो बाप नहीं था ना, बाप तो बाप हो है। तो सुसरा में अर बाप में बहुत फर्क हो जा है। उसने के करया, फिर अपनी मनसा बताई उसने, अक वो धीरे धीरे गलत हरकत करण लग गया बहुत। बहू के दिमाग में यो कि यो के होया, वा न्यू कह पापा यो काम। उसने के होया कि दो चार बार तो इग्नोर मारया, कोई बात न, उसका रूप बदल गया, उसकी सोच बेटी आली ना होके उस पर गलत नजर टेकण लग गया वो। तो एक दो बार तो उसने नू समझाया भाई प्यार तै, पर वो ना मान्या। फिर आखिर में एक दिन जिस तरह वा दोफारी में सोण लाग रही थी, तो वो आके र भाई उसतै जोर जबरदस्ती करण लग गया। जोर जबरदस्ती करण लग गया तो उसने भाई बार बार धमकी देवे, या तो मैं मेरे बेटे ने बता दूंगा तू ये करतूत कर रही है। फिर वा बहू भी नू धमकी देवे कि मेरे पास सारे प्रूफ है, तू ले आया था, मैं भी बता दूंगी उसने। मतलब उनकी झड़ा पड़ी इस बात पर हो रही। होया के धक्का मारया उसने, तो वो धक्का मारया तो उसका छोह आ गया सुसरे ने, भाई देख तू ये काम करे और वो, और तू उसने लवा लागण दे, मन्ने ना लागण दे। उसके मन में अपने साधन की लाग रही, क्योंकि रांडा आदमी था, लुगाई थी कोनी। और भाई दिमाग बुद्धि घूम गई, बुढ़ापा में दिमाग सटका गया। पर उसने धक्का मारया, धक्का मारती उसका छोह उठ्या, बोल्या बेटी चोद की, तू औरां के गेली ये काम कर सके तो मैं के आदमी कोन्या, मेरा बेटा नहीं तो मैं रहा। तो या फिर मैं मेरे बेटे ने बताऊंगी। वा बोली बता दे। नू कहती कहती उनकी इतनी झड़ा पड़ी, उसने बहू की घेटी मोस के वा मार दी। मार दी तो दिमाग दौड़ाया, दिमाग दौड़ा के आध घंटा घंटे में सोच के अपने बेटे धोरे फोन कर दिया। अक न्यू न्यू जावेद नाम का लड़का है भाई, और तेरी बहू उसतै गलत थी, और वो मन्ने एक शक था अर मैं पहरा देऊँ था, और वो मेरा थ्या गया, और वो तो भाज गया, और मन्ने तेरी बहू जान तै मार दी। न्यू न्यू मरगी मेरे पे, भाई छोह था। तो उसने भी सोची, भाई बाबू है, गलती होगी, छुपा लेंगे। उसने के करया, आके उस्से तरिया भाई कोशिश करी कि भी बाबू ना फंसे, तो बाबू की के गलती है, भी कोई बिराना आदमी आओगा तो भाई उसका इंजाम भुगत्या उसने। उसने के करया भाई, एक नेचुरल डेथ दिखाने की कोशिश करी, तो उनके घर के ना माने, भाई आत्महत्या कर ली, खुद तै मरगी किमें खा पी के। तो उसके घर के नू बोले, म्हारी छोरी तो खुद तै मरण आली कोन्या। पर वो बाप बार बार या बात पढ़ावे, भी कोई घर में रोला रबदा तो था ही कोनी। घर क्यां ने भी सोची भी बढ़िया फैमिली है, सुसरे की भी बड़ाई करे है, अक भाई बटेऊ की भी बड़ाई करे, तो छोरी क्यां ने मरे थी, क्यां ने कोई मारे था। तो घर क्यां ने भी सोची भाई होगी होगी, के बेरा के दिमाग में आई। तो वो बार बार धर्म का वास्ता दे, भाई मरेड़ी बॉडी गेल्या क्यों खराब माटी करी, दाह संस्कार कर दो, लुगाई से भाई अस्पताल में जावे है, बिरान माटी कर दे हैं लाश की, इस तरिया के सवाल करके वो सुसरा ने प्रेशर बना दिया, अक भाई दाग दे दियो। पर इससे पहले कि भाई ने पुलिस धोरे फोन कर दिया था, वो पुलिस आएगी इतनी देर में भी थोड़ी देर लगी। तो पुलिस ने शक हो गया कि भाई यो तो न्यू काम तो कोनी, भी हमने तो न्यू लागे है, भी डाउट सै। पुलिस आया पछे क्यां ने मानना थी, उसने हॉस्पिटल में ले गए और उसका पोस्टमार्टम हो गया और उसमें न्यू आ गया भी या तो घेटी मोस के मारेड़ी है। तो इस बात पर फिर होया के जावेद, उसने बता दी भाई न्यू न्यू यो जावेद है, यो आया करता इसके धोरे। तो जावेद धोरे गए तो जावेद ने बताई भाई हाँ मैं जाया करता, पर भाई मन्ने तो ऐसा कुछ कोनी करया, मैं जाया करता तो खुद यो मन्ने बुला के ले गया था, और यो मेरा पहरा दिया करता और मैं बैठा करता, भाई बतलाया करता इसका घरां इसकी बहू धोरे। और बाद में यो एक दिन मेरे धोरे भी आया था, या तो मैं मेरे बेटे ने बताऊंगा या तो फिर मेरी सेटिंग भी करवा। भाई मन्ने इस बात ते मना कर दिया, और या भी नाटगी थी, भाई मैं किसकी के कह दूँ। तो देखो, अपना कारण, अपना मौका काढण खातर एक सुसरे ने, एक बाप जिसने न्यू कह दिया करे, इतना पवित्र रिश्ता और अपने बेटे के घर में ये काम कर गया, तो इसमें गलती बेटे की बता दे। उसने कितना दिमाग लड़ाया है, अर फिर गलती न्यू हो जा अक बहू निकम्मी है, रोटी कोन्या देती, बेटा निकम्मा है, ले गया। तो इब नू लगा ल्यो, 420 के केस में तो बेटा गया, क्योंकि उसने नू बेरा था कि मेरे बाप ने मारी है, फिर भी वो बचाव के चक्कर में रहा। जावेद की इसमें कोई गलती नहीं भी, पुलिस का साथ दिया और बात थी वो बता दी। और वो बुड्ढा इब हरकेश वो पूरी उम्र जेल की रोटी खाओगा। तो आप बताइयो इस बारे में आपकी के राय है। अगर आपका वीडियो पसंद आवे तो चैनल ने सब्सक्राइब कर दियो। राम राम जी।